उस कॉलेज आली लाइफ के दिन कट रहे थे मौजां में, मुड़ के वे दिन आवे ना जो रह गए ख्याल ते सपोजां में। तो भाई, छोटी सी कॉलेज लाइफ, जितनी मेमोरीज बटोरी जाती है, बटोर लो। तो आज मैं अपनी लाइफ की कुछ मेमोरीज आपके साथ शेयर करने वाली हूँ अपनी कॉलेज की, बिकॉज बहुत सारे मेरी एज के या फिर मेरे तै बड़े इंसान जुड़ रहे हैं जो अपने कॉलेज ने बहुत ज्यादा मिस करें हैं। तो मैं आज आप सबने आपकी पुरानी यादें ताजा करवाऊंगी, अपने कॉलेज में लेके जाऊंगी। आपका कुछ याद है? कॉलेज हो या स्कूल हो भाई, हम कॉलेज में तो गए नहीं, पर स्कूल में गए हैं। और भाई, इतना जीऊंगी, स्कूल की लाइफ भूलूं नहीं गी। ऐसा कोई भी इंसान नहीं होगा जिसे अपने स्कूल की, कॉलेज की लाइफ याद ना याद नहीं आती होगी। क्योंकि वो मोमेंट ऐसा हुआ, माँ बाप के एक कह सकें हम गर्भ में हैं, हुए हैं, किसी चीज की इतनी ज्यादा टेंशन नहीं होती, सिर्फ पढ़ाई की। उसके बाद तो लाइफ में इतनी टेंशन हो जा है हर एक चीज की, पीसे के पाछे माणस भाजन लाग जा है और भाजता ए भाजता ऊपर ती भाज जाए। तो जितनी अच्छी तरीके से इस लाइफ ने जी सको तो भाई जियो, और जितनी मेमोरीज बटोर सको उसने बटोर लो, बिकॉज इन फ्यूचर आप उन्हें देख के खुश होगे। तो मैं भी अपने कुछ लाइफ की मेमोरीज स्टोर, सेव और आपके साथ शेयर करने जा रही हूँ अपने कॉलेज में। और आज कॉलेज में कुछ स्पेशल गेस्ट भी आने वाले हैं, तो देखो कौन कौन आओगा। Let's go. पहले खाना खाऊंगी, मैं जस्ट रेडी होकर बैठी हूँ, खाना खाऊंगी, फिर जावेंगे अपने कॉलेज। ये हो गया है हमारा बैग पैक, जिसमें है हमारी बस एक किताब। आज पढ़ना तो है नहीं वहाँ। ये हमारी खुशी ऊपर वाले लेवल की है, तो हम अपना फोन भी देख लेते हैं। ये आ गया हमारा फोन पॉकेट में। अब चलते हैं, पापा हमें थोड़ा सा यहीं तक ड्रॉप करेंगे, उसके बाद तो हमें खुद ही जाना होगा। चलो चलते हैं गाइस, चेन बंद कर लेती हूँ। भाई पापा जावे हैं गांव में, पापा गांव की तरफ। अरे गुड मॉर्निंग। हैं? आ जाओ भाई, गांव अरे की मैंने ड्रॉप करके फिर जाऊंगी। गांव में भाई जी ना लगता मेरा, 5-4 दिन में गांव में चले जाया करूँ। बड्डी दादी, कल फोन आया था दादी का, छोटी का, तो उन्होंने कहा थी कि बड्डी दादी याद कर रही थी, मिल के जाऊंगे। अच्छा, वो तो सारे ने याद कर रही थी, मैं तो मन्ने थोड़ी कर रही थी। हाँ, फिर मेरे तो छोटी दादी कहा थी ना कि बड्डी दादी याद कर रही थी। मन्ने कहा थी कि नंदर आवे जब मिल के जावेगा, नू कहा थी, सारे ने नहीं, नंदर कहा थी। अच्छा। हाँ। चलो, आज मिल के आऊंगा फिर दादी ने। ठीक है, तो अब चलेंगे हम कॉलेज। बहुत घणी भीड़ है भाई, इतनी भीड़ आज तक मैंने देखी नहीं है एमडीयू में, पर आज बहुत घणी भीड़ हो रही है, बिकॉज आज स्पेशल फंक्शन है। देख भी लो आप, ये देखो, इस साइड तो ये आपने दिख ना रही है, उस साइड तो इतनी भीड़, पूरे ऑडिटोरियम भर रहा है। ये आ गए हैं हम अपने ऑडिटोरियम में और हमें बिल्कुल सीट नहीं मिली, बिकॉज let होगी और पूरा ऑडिटोरियम भर गया, चकाचक भर रहा है। ये देखो कितनी भीड़, ओ my God, सांस लेन की भी जगह को ना, सांस लेन की भी। ओ देसी देसी ना बोल्या कर छोरी रे, इस देसी की फैली दुनिया हो रही रे। देसी देसी ना बोल्या कर छोरी रे, इस देसी की फैली दुनिया हो रही रे। मेरी ना बोले जो बोली जाना छोटू मैं, ना मेरी तरफ तै क्लियर मैडम सॉरी रे। देसी देसी ना बोल्या कर छोरी रे। मेरे पाछे गाड़ी लेके लाग, तू समझ के बाहर हो लिया। ओ तेरे जैसे ने करा दिया पेट्रोल महंगा, जब तो 80 ते पार हो लिया। मेरे साइड तो 100 ते पार हो लिया होगा ना। अच्छा, कितना है पेट्रोल डीजल, याद है किसी का? 100 ते पार हो लिया। जब तो 80 ते पार हो लिया। सारी बातों में मेरे तो तू पाछे छोरे रहे, सारी बातों में मेरे तो तू पाछे छोरे रहे। हो तेरा येलो बण्या राशन कार्ड देख ले, तेरे बिक जाएंगे किले, तू छोड़ दे हिले, मेरे खर्चे का ठाके रिकॉर्ड देख ले। आगे थोड़ा जा, जेड़े मेरे वीर पीछे खड़े हो, थोड़ा थोड़ा जा। आखी वो वाले ना आँख मिल जाए बस साडी। सलीम, वाह। सब तो पहला, सब अड़िए नी, लग्गू पिच बटना दी जोड़ी। आखने दे बड़ी अंग्रेजी बोलदा। आ दिने जट्टा केड़े खुंगे लाई हुंदी आ। जे तिन चार गब्बरू हलाक कीते ना, फिर फायदा की भला दो के निकलदा। हाँ जी, नचिए फिर सारे। एक बारी ताड़ी मेरे नां दी तां मार ली। ओ भी चढ़ी सी चुबारी क्या चांदनी बनाउण लई। मैं तां उड़दी कबूतरी नूं बागा मारदा, उड़दी कबूतरी नूं बागा मारदा सी। हुण जरा कबारी जानी ओ तेरी करी। यार नाल तेरे तो हाँ करवानी। आगे झूमर। ए आ। ए आ। ए आ। नी जो शाम सवेरे रहंदा सी हथियारां च, तेरे प्यार च पै के भुल गया रफल चलाउणी। पिंक फ्लावर चक्की फिरदा छड्ड तलवारां नूं, वारां नूं, वारां नूं। पिंक फ्लावर चक्की फिरदा छड्ड तलवारां नूं। कहंदा प्यार नाल तेरे तो हाँ करवाउणी। नी जो शाम सवेरे रहंदा सी, तेरे प्यार च पै के भुल गया रफल चलाउणी। हो, हो, हो। हो आपे अठ भी ना कीतियां सी पूरियां, ते मैनू रोहतक च पढ़ाया बापू ने। ओ मैनू हरियाणे च पढ़ाया बापू ने। ओ सारी जिंदगी फोड़िया हाँ, सारी जिंदगी ही फोड़िया ने हथियार। नहीं थक्या ओ मर मर के, जट आउडियां च घूमदा फिरे। आउडियां च घूमदा फिरे, इक बापू वाले प्यार करके। आउडियां च घूमदा फिरे, इक बापू वाले प्यार करके। जट आउडियां च घूमदा फिरे, इक बापू वाले प्यार करके। नमस्कार, नमस्कार, नमस्कार। राम राम सारे भाइयां ने। आज है मेरा ऑलवेज हार्ड का 32वां साल, 10वां महीना और 12वां दिन। मेरा 7 दिसंबर को बर्थडे आता है, जो जो विश ना करे उसकी गर्लफ्रेंड छूट जाए। Thank you so much. INSO के लिए जोरदार तालियां, इन्सो के लिए जोरदार तालियां, इन्सो जिंदाबाद। चौटाला साहब। मैं तेरा, हाँ जी तेरा, तू कर ले यकीन, मैनू प्यार है। आज जी तेरे नाल बखरा करी, तू ही मेरी दुनिया जहान रे, तेरे बाझों कोनी रे मेरा, वेखां तैनू नित सुबह शाम रे, कोनी खिड़दे मेरा चेहरा। हाय ओ मेरी जान, बिना तेरे मेरा सरना नहीं। वे माया तेरी खैर होवे चारों पहर, शाला होर कुछ मंगदा नहीं। Thank you so much, thank you so much. क्या पार्टी वार्टी कर रही है? कोई दारू पार्टी कर रहे हैं आज? I'm really sorry, मैं अपना बैंड नहीं लाया साथ में, बट बैंड मेंबर्स के लिए, गगन पाजी के बैंड मेंबर्स के लिए जोरदार तालियां यार। ये सारे अपने भाई हैं, ये लोग हैं तो हम लोग हैं, बिल्कुल कुछ भी नहीं है मगर। पहली बारी में पहचान लेगी, तेरा भाई मारेगा ऑफ। तब आएगी उसे समझ, जिसने मुझको क्या और जिसके लिए छोड़ा है। ओ लड़कियों, तुमने नहीं कहना वो, तुमने कहना घोड़ा है भाई, घोड़ा है। तो वो दारू पार्टी, तो वो पेड़ में स्टेज पे। Everybody, everybody, everybody go! मैनू मेरे यार मोड़ दो। ओ वी सी समां, ए वी ए समां, समें ते चले जोर ना। ओही ए वी ए अंबरां दी छां, मेरे नाल। चुप तू फ्लिप लेगी, क्या लेगी बोल दे। लेगी तेरी भैन साली लेगी, सोने की दनाली लेगी, क्या लेगी बोल दे। साथी याद पत्नी लपड़े ते यार बथेरे, साथी याद पत्नी लपड़े ते यार बथेरे। यार बथेरे, ओ तैनू यार बथेरे, ओ तैनू यार बथेरे। ओ साथी भाग पत्नी लपड़े तैनू यार बथेरे, ओ तैनू यार बथेरे, ओ तैनू यार बथेरे। ओ यार लाइयां महफिलां जी, चेते आ गए वक्त नगीने। हो उत्तों भोले भाले सी ते विचों सारे ही बड़े। ओ जिथे हीरां हुंदियां सी, ओथे ही रांझिਆਂ दियां डारां। ओ जिथे हीरां हुंदियां सी, ओथे ही रांझिਆਂ दियां डारां। ओ कुड़ी रिक्शे ते जांदी सी ते पिच्छे ला लैंदे सी। ओ कुड़ी रिक्शे ते जांदी सी। प्रोग्राम की समाप्ति होने के बाद हम पहुंचते हैं अपने घर रिक्शा लेके। आप देख सकते हैं क्या बुरी हालत हो गई है। भीड़ बहुत, बहुत घणी भीड़ आ रही थी भाई, बहुत घणी। पहले तो स्पेस था नहीं, पीछे तो फिर भी स्पेस हो गया था। और लड़ाई झगड़े वो न्यारे, वो तो मैंने दिखाए भी नहीं। भाई, उड़े ते आण के बाद रेस्ट करा, रेस्ट के बाद इब रात का टाइम हो रहा है, इब खाणा चाल रहा है रात का। आज सर्दियां के फर्स्ट टाइम बाजरे की रोटी बन रही है। पापा खाण लाग रहे, पापा ने दे दूँ रोटी। घी कित है? घी दे दीजिए। कचरे की चटनी बना रखी है एंड टिंडे की, ये देखिए स्पेशल रोटी गरम गरम। जिस जिसने खाणी हो अपना बाजरा लाओ और खा लो। म्हारे तो मारे मारा है। अरे मुस्कान में से खाना है, देख। रोटी बनाना, बाजरे की रोटी बनाना। हथेली हथेली की दाल लागेगी, देखते हैं। हथेली हथेली दाल। दाब पिछली सर्दियां में भी मन्ने रोटी सीखी थी, उसतै पिछली में भी सीखी थी, आज ते नहीं आई है, पर इतनी रोटी बनानी आई नहीं है मन्ने। क्या कहना चाहोगे, क्या हम ही निकम्मे हैं या फिर हमारा शेफ सिखाने वाला? मन्ने कहना चाहवा है। तेरे खुद वो कोन्या भाई, दो रोटी सेके पूरी सर्दियां में, दो रोटी सेकेगी, उसकी वीडियो बनावेगी और फिर ना फिर हम सब साल। अच्छा, मतलब नू कहना चाहो, बस वीडियो बनानी थी सेके। यही बात है। बाकी मन्ने सिखा रखी है इसने, थोड़ी बहुत आ जा है, एक आधी मेरा करड़ा ही भूख लाग रही हो ना, तो मैं इसने नू कह दूं, "बेटी, तू दो रोटी जा रही है, सेक दे, सबने खा ली, और इस जुकर इसने भी खा लियो, फिर ये सेक दे है, मैं खा लूं गर्मा गर्म।" बाजरे की गर्मा गर्म स्वाद लागे। किस किस ने बाजरे की रोटी पसंद है, बताइए जरूर कमेंट करके, बिकॉज मन्ने तो बहुत घणी पसंद है। कुछ लोग ऐसे होवे जिन्हें ना भी पसंद आती, पर भाई म्हारी पूरी फैमिली पूरी सर्दियां बहुत घणी बाजरे की रोटी खाया करे। वो भी चूल्हे पे। ये फर्स्ट टाइम है। हाँ, यो पहला तो गैस पे बन रहा है, बाकी चूल्हा ही हमारा टूट रहा चूल्हा है, तो उसने संवारेंगे और फिर बनावांगे। चूल्हे ने संवारूंगी पहला, चल लूंगी, उसकी प्रोसेस करूंगी। हाँ। टूट गई, ए, टूट गई। ऐसी ही रोटी बनाते हो, बीच में टूट जाती है मुस्कान। लथेली तो बनाया करो रोटी बाजरे की। इसमें ना लावे, कई बार मल दिया यो आड़ दर्द साइड।